ଏ ନଳି ନଳି ସାରା ବେଳ ଆଜି ଏଦେ ହେଲାଣି କୁଆଡ଼େ ଯାଇଛି ଯେ ଯାଇଛି ପର ଘରେ ପଛିବା କାମ ଇଏ ଓହ୍ଲେଇ ଗାଇକି ଯେତେ ଜଗିଲେ କ'ଣ ଜଗି ହବ ଜମା ଜଗି ହବନି ହଉ ପଛୁ ଏମିତି କେତେ ବାଇରେ ପଛିବା କଥା ପଛୁ ବାର ବିଲ ଖାଉ ଚରି ବୁଲି ମୋର ହୋଇ ପଡ଼ିଥାଉ ଇଏ ଯାହେଲେ ଭାଗ୍ୟ ଦେଖ ଇଏ ବୟସରେ 16 ବୟସୀର ହାତ ଧରିବା କା ଭାଗ୍ୟରେ ଅଛି ସେ ଏମିତି ବୁଲୁଥାଉ ମୋର ହୋଇ ପଡ଼ିଥାଉ ଯାଉ କେତେ ବିଲ ଖାଉଛୁ ଖାଉ ନଳି ନଳି ନଳିନୀ କୁଆଡ଼େ ଯାଇଛି ଯେ ଯାଇଛି ଆଉ ତାର ଆଉ ଦେଖା ଦର୍ଶନ ନାହିଁ ନଳି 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 बुढ़ा बयस तो हाथ धरली बोली मु कौन के उठी बसी पारिबिनी उठिबु उठिबु बचिबु हटिबु तते मनांग लागे ना ना तते मनांग लागे ये एमती उठुथबु बचुथबु मोर एई पड़ी थबु कौन हला ना ना कौन हला बा कौन तो केते बड़ मेला पाटीटा करे डाकथला मु टिके सुने सुनिबु कहूना ना ना सुनिबु हेलो आम राजांकर गोटे पुआ जन्म होइछि राज्य सारा केते आनंद उत्सव चली भोजी पिठा मिठा ये मते परा ढकरा आसिल मु जीवी खड़ी पाठ करी केते धन देबे मु धरिकी आजी कहीं कौन सड़सड़ हो खचला के अरे बाड़ी क्या खसु के जा हो दीर्घ 5 वर्ष हला तो हाथ धरिली ले जे फूल नहीं कि फल नहीं गा माई पे मते को जदी मु कुआडे बांझो कांदे ननली जम्मा कांदे ना ओ जम्मा कांदे नालो तोर पाई मु कोन गुहाल चाला पगैछि या तू चरे बोले खाइबू तो पेट फुल करिबू एथरे अठोटा गोटी रही कोन मु कोन केतले कोन कहली रे मु तो कहबा कथा मो गाईटा बांझ थाऊ तोर से दुर्गा रूप थाऊ ना ना मु कहनी दांड लोक कहउछन अरे बाड़ी क्या मो कानटा कोन पक्क फुटी जाछि मते सुखुनी गछिया रही चला तू मते कहि देलु बांझ छाड़ीबिनी आज तते केकरा मार दे रोल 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 तू दुर्बल रो पेली हल्ली लुड़ी बुकुआडू माहबे बुढ़ा बाड़ी के तोरा और रस नाही दे हरे बाड़ी नली कांदे नालो तो कथा भाड़ी भाड़ी मु मरुजी किछि चिंता करना मु राजा घरु फेलिले चेष्टा करी तोते गोटे पुआ देवी तमे सत्य कहउचा राजा घरु खाली फेरे जो धन सोना रूपा आड़ी देवी तापर तो तोते निश्चित देवी पिल्ला जन्म करिबी केते खुशी हो ना खुशी हेले सब फजर भाडी जेबो सत्य तुम चेष्टा करबो हां हां मोर भूल गेला मु जो तुमको माड़ देले तुमको खराब लागे न
ଲାଗିନି ତ ମୁଁ ଜାଣିଛି ତୁମକୁ ଖରାପ ଲାଗିନଥିବ। ତୁ ତ ସବୁ ଜାଣିପାରୁଛ ଏ କେମିତି ଲାଗିବ କହୁନୁ? ଏ ଶାସ୍ତ୍ରରେ ଲେଖା ଅଛି ପରା, ଆସିକା ଝରାଗୁଡ ମିଠା ମାଇ ପଆର ନଳିକିଲେ। ସତରେ ତେମେ ରାଜା ଘରକୁ ଭୋଜି ଖାଇବାକୁ ଯିବ? ଆଉ ଡେରି ଗଲେ ହବନି। ରାଜା ଖବର ଦେଇଛନ୍ତି ମାନେ ଶୀଘ୍ର ଯାଇ ତାଙ୍କ ଘରେ ପହଞ୍ଚିବାକୁ ପଡିବ, ନଚେତ ମୁଣ୍ଡ କଟା ଯିବ। ଏ ନଳି ତୁ ଥା, ମୁଁ ଚାଲିଲି। ଶୁଣ ବା, ରାଜା ଘରେ କଣ କଣ ସବୁ ଖାଇବା କରିଥିବେ ଦେଖ ଟିକେ କହିଲ। କେତେ ପ୍ରକାର ପିଠା, ଛେନାପୋଡ, ରସଗୋଲା ସବୁ ହେଇଥିବ। କହିବି? ତୁ କହିଲେ ତୋ ପାଟିରୁ ଖାଲି ନାଳ ବୋହିବ। ସତରେ ନା ଶୁଣିବୁନି? ନଳିଲ ଏବେ ଶୁଣ, ଯାହା ହୋଇଛି ବୁଣ, ନଳିଲ ଏବେ ଶୁଣ। ଭାତ ଡାଲି କ୍ଷୀରି ଖେଚେଡି ତରକାରୀ, ଭାତ ଡାଲି କ୍ଷୀରି ଖେଚେଡି ତରକାରୀ, ମିଠା ପିଠା କ୍ଷୀରି ପଣ ପଣ, ନଳିଲ ଏବେ। নামর গুড় চিনি মিছের বুন্দিয়া ক্ষীর দধি চর লবণী ঘিওর, ক্ষীর দধি চর লবণী ঘিওর, খাই না ছাড়ে মো মন, নলিল ଏବେ ଛୁଣା। রসগোল্লা পানা বারো পান গুয়া, রাজভোগ কি রসার। সগড়রে সবু আনিবি বহন, সগড়রে সবু আনিবি বহন, ইচ্ছার আরত প্রেম, নলিল ଏବେ ଛୁଣା। କେତେ କଥା ହେଇଛି ଶୁଣିଲୁ? ତୁ ଯିବୁ କି ମନ କରୁଛୁ? ନା ତୁ ଯା ନା, ତୋ ଭଳିଆ ରୂପ ଦେଖିଲେ ବାଟରେ କେତେ କେତେ ଦେଶରୁ ଆସିଥିବେ, ନଜର ପଡିଯିବ। କ୍ଷୀରି ମିଠା ପିଠା ସବୁ ଖାଇବା ଶୁଣି ମୋର ତ ଖାଲି ଥପ ଥପ ହେଇକି ଲାଳ ବହି ଯାଉଛି। ତୋର ତ ହେଇ କଥା, ଖାଲି ତ କଥା ଶୁଣିକି ବୁହାଇଲୁ। ଏ ନଳି ତୁ ଥା, ଆଉ ଡେରି କଲେ ହବନି। ରାଜା ଘର ବେଳ ଗଡି ଯାଉଛି। ତୁ ଏବେ ଯିବୁ? ତାହେଲେ ଆଉ ଡେରି କରନା, ଚାଲେ। ଯଦି ଭାବରେ ଥବ ଆଉ କିଛି ମିଳିଥିବ।